पहला जो आप बात हुणता है नी, बा बात इण प्रकार है। देखो, आजकल तो कई मिनख इण प्रकार जागरूक वे गया, तो वे कई है कि बाल विवाह करे कोनी। अरे। एन पहला बाल विवाह थोड़ा ज्यादा करता। ज्यादा करता। अरे। तो पहला ही टाइम री कोई एक बात है, बात एक बहुत ही अच्छे महापुरुष री बात है, यानी वो कितो मतलब पवित्र आदमी हो। अरे, हाँ, हाँ। तो एक गांव रे मो कोई एक सेठ जी रो घर हो। भला ही हो। तो सेठ जी रे एक ही लड़को हो। भला ही। एक लड़को जनो पहला री टाइम रे मो छोटो ने परणा देता। अरे। सेठ जी रे लड़को 4 एक साल रो हो। भला ही। एन उण टाइम में कटी मोमालियों में गियोड़ा जको उण लड़के रो हगपण वे गयो। अरे। अब उण लड़के रो हगपण होयो जणो धके जको लड़के रे जका हारिया नी। भला ही। उठे कोई काकवडो में सोरियो रो ब्याव करता, उणे जो गनात रे भेळी भेळी यो विचार होयो, मैं ही मारे सोरी रो ब्याव हाथे हाथे कर दूं। कर दूं, अरे। घणा जणा हाथे ब्याव करो तो बढ़िया लागे। तो उणी है जको नारेळ मेल दियो। अरे। सेठ जी रे घरे। सेठ जी रे घरे। अब वो सेठ जी रे घरे नारेळ आयो अन सेठ जी बहुत बड़ा राजी हुआ, भाई मारे लड़के रो नारेळ आयो। नारेळ आयो। अठे अठे गांव रे मो मिनखों ने हेलो कियो। हाँ। सब मिनख उठे आया। हाँ। और कणी तो हो जणे में एकाध कह्यो कि भाई थे नैनो ब्याव सेठ जी क्यों करो? आजकल तो 100 मूं 60 जणा मना करे कि भाई छोटा ब्याव मत करो। हाँ। 100 में 100 ही मना करता वे तो ब्याव आपको वे नी। हाँ। पर 100 मूं 60 जणा आज हमें मना करने ढुका है। उण समय में 100 में एक जणो मना करतो। हाँ, हाँ। तो वो कह देतो अन पछे कई कोनी आप करता रहता। करता रहता। तो अठी अठी भाई साणो ने हेलो कियो, हर रीति रिवाज रे मो हर है जको रस्म निभावणी पड़े। तो उण लगन ने वदान लियो। हाँ। मोरत पूछान पाट बेणायो। भले बेणायो। ए पाट परो बेणान पछे जको घर घर वनोळा जिमाया। जिमाया। अड़ने जोन सड़ने री टेम आई, उण सेठ जी रे लड़के री जोन साड़ी। हाँ। जोन साड़ी ने जोनिया ऊँटों रे माथे जावता पहला। जावता, सही है। हैं? हमें तो पहला पैदल ही जावता ने ऊँटों माथे जावता। माथे जावता, भले। आजकल तो साधन है जको मिनख तो हवाई जहाजों में, हेलीकॉप्टरों में जानो जावे। जानो जावे। तो 200 मिनख जोन रे मो रवाना होया। हाँ। ऊँटों माथे। हाँ, ऊँटों रे माथे जको बैठ गया। हाँ। एन कई ऊँटों माथे बोरा भरन सारा हाथ ले लिया। हाँ। एन बा जोन है जको रवाना करी। हाँ। और बींद कितोक? इतो। हाँ। 4 एक साल। हाँ। अब आ जोन रवाना हुई, बेवतो, बेवतो, बेवतो। दिन रो बदोड़नो टाइम हो, आप जणो बीच में जको रात पड़ी। हाँ। एन रात पड़ी जणो कह्यो भाई घंटो भर, 2 घंटा भले बेवो नी। हाँ। तो थेट जाता रहो, हमें रात अठे रहो तो हाव सूख जाई। हाव सूख जाई। तो बे घंटे पर उठे आराम कियो। हाँ। बस जी घंटे पर आराम कर पसे बे जको उठो पानी बीजो पी रवाना किया। हाँ। बे उठो रवाना सीधा है जको, उणे जको बेटी रे बाप रे खेड़े रे में पुगा है। हाँ, भलाई पुगा है। हाँ। उठे पुगा बारात रो अच्छो स्वागत होयो। हाँ। एन स्वागत कर बारात ने जको बाराती ने हेठा बेणाया। भलाई बेणाया। पानी बीजो पायो, सा बीजी पाई, बारी सेवा करी, रोटी जिमाई। हाँ। एन उणे बाद रे में आप जणो होंबे ले गया। भलाई गया। वरी है, गहणो है, गोठो दियो। हाँ। एन धाम धूम उण बींद राजा ने उठे परणा आए दियो। परणा दियो। अड़ने जको सुबह रो टाइम हो। हाँ। मोटी जोनो वे जको रे तो ही कोने अडीकणो पड़े। अब बींदनी मेले जणो जावे, बिना बींदनी तो बे कीकर जावे। जावे, अरे। पण नैनकी जोनो है जको ने तो सवरी उतारियो पसे बोरे ही कोई जे। ही कोई जे। रोटी जीम ने भले ही रवाने वे। रवाने वे। बोरे किन्ने कहूँ को लेणो उठे। हाँ। कि बींदनी मेलता वे जेज करे, नहीं तो जेज करन कहूँ करे। करे। तो देखियो भाई रोटी बीज जीम ने रवाने हो। हाँ। अड़ने सोरियो है जको 10-20 जणी भेळी आई, जोन रे डेरे कोई कास कोंगियो लेवणे वास्ते आई। हाँ। एन बेवती बेवती देखियो भाई नैनकिया बहनोई ने जोन जाओ। हाँ। बातों तो करन जाओ, केड़ा आयो हमणे नैनकिया जीजो सा। हाँ। बे उण सेठ रे लड़के रे कने आई, कह्यो मारे जको बहनोई ने को थोड़े सेठी जान में बहनोई बातों करो। हाँ। अब वो है जको लड़को टाबर हो, 4 साल रो। हाँ। एन बो हालण मना कर दियो। हाँ। तो कणी हमजाया कि थारे तो काला हालियो है। हाँ। हालियो है, हारी और गांव में थे हथाई तो करी। करी। हमें तू नैनो टाबर है, उणे जको जार थोड़ी वो जान आवरो। हाँ। हमें बे डेरे लारे कोनी गया, अन उठे जको वींद राजा तो एकला आदमी हा। हाँ। सोरियों 8-10 जणी ही। हाँ। एन वींद राजा हुआ जको रोळ मस्करी कर दी। हाँ। अब रोळ मस्करी करी न कणी है जको हाथ पकड़ लियो, कणी गुदो बा दियो, गुदगुदी कर दी। हाँ। एन गुदगुदी करी, इन वींद राजा ने समक पड़। जी। ओ हो हो। 200 मिनख मारे भेळा आया है। हाँ। एन तोई मने एके पाए ले जान मारे मो इता हवाल किया, मारे गुदगुदी करी। हाँ। वींद राजा को छोटो हो, जको वो टाबर हो, बोलियो कोनी। बोलियो कोनी। जणो बो गुदगुदिया कीना कणी सूंठी हुई भर दियो। हाँ। एन वींद राजा ने जको आंखों में पाणी आय। एन उठे जको वींद राजा रे मन रे मो एड़ी समक पड़ी। हाँ। अपने जिंदगी में हारे पासो नी आणो। आणो नी। इता हवाल करे, 200 मिनख हाथे एन तोई आपा में हवाल कर दिया। हवाल करे। एन काले करे एकलो आणो पड़ियो तो ए डाकणो खा जाई। खा जाई, अरे। अपने अठे एकलो आणो को। वींद राजा ने पासा पुगान वींद राजा तो रोटी नी खावे। हाँ। एन भेळा जका कह्यो, भाई रोटी तो जिमाओ एन छोरे ने। हाँ। के रोटी तो ओके भावे कोनी करो। हाँ। दाऊजी पोंतरा ने थोड़ी बहुत रोटी खणाई, रोटी हैंग होई जोनियो जीम ने आपरे ऊंटों रे माथे हंज गया है। हाँ। एन हंज परा कर बे उठूं है जको रवाना हुआ। रवाना हुआ। हाँ। अब जी बेवतो, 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 बेवतो रात रा 12 बजे घरे पुगा। हाँ। एन घरे पुगा तो रोटियों बीजी जोनियो जिमाई ने आपो आपरे देनु के घरे गया। एन वींद राजा आपरे स्कूल जाता रिया। हाँ। अबे जको दिन रा जाता तो जेज नी करे, पोंखो करन दिन उठ गया। हाँ। एन के एक दिन वर्तमान बीता। हाँ। एन यो करते, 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 करते घणा दिन हुआ। वींद राजा माल मोटियार हुया। माल मोटियार हुया, भलाई। एन अड़ने बस लड़की भी बड़ी हुई। हाँ। वा हारे मेले जेड़ी हुई, वींद राजा भी बड़ा होया। बड़ा हुआ। एन सेठ जी एक दिन आपरे बेटे ने कह्यो, बेटा, हाँ। अब थू यो कर जा जको बींदणी ने लेना आओ। लेना आओ। हाँ। अर उण लड़के को जवाब दियो, पिताजी, थे जाओ परा। थे जाओ। अरे बेटा, परणायो थने, पहली बार तो थने जाणो पड़ी। पहली बार थने। एन पसे नी है तो थू नी जाए तो मैं घणे जाऊं, ले आऊं बींदणी ने, पण एकर तो जा। एकर तो जा। ओ के हूं तो मरियो ही जाऊं कोनी। हाँ। अब बा समक जकी पड़ी नी, बा ने आज याद है। याद। अबे जको कोई भी किणी हाथी दुर्व्यवहार करे नी। हाँ। आप जाणो भले ही छोटी अवस्था में करो, भले ही दुर्व्यवहार कियोड़ो है, वो जिंदगी भर पोंतरो नी पड़े, बा बात जिंदगी भर खटकती रहे। सही, खटकती रहे। एन वास्ते कदे ही कोई टाबर रे हाथे दुर्व्यवहार नी करनो। नी करनो। हमेशा अच्छो व्यवहार करनो, क्योंकि अगर वोरो मन भटक जावे या उण में बात कदी खटक जावे, तो जिंदगी भर पोंतरो नी पड़े। पोंतरो नी पड़े। एन वास्ते बोरे हाथे हमेशा अच्छो व्यवहार करनो चाहिए। तो उण लड़के रे हाथे गलत व्यवहार कियोड़ो जणो वो लड़को है जको डरियो। हाँ। समक पड़ियोड़ी माँ बाप ने ना दियो, एक बार कह्यो भाई लड़को ई करतो वेला। हाँ। एन दूजे दिन भले कह्यो ले, आज तो बार मंगल है, हवारे बुधवार है, हवारे थोने हमणो है। हाँ। के मूं तो जाऊं कोनी। मूं तो जाऊं कोनी। के हासणी को जाऊं, के हासणी को जाऊं। हाँ, हाँ। थोरे जाणो जाओ, पर मारे हारे मैं तो जाऊं कोनी। जाऊं कोनी। तो थारे हारे बींदणी लेवणे तो जाए, एक बींदणी मारे लाणी कोनी। लाणी कोनी। मारे बींदणी लाणी कोनी। लाणी कोनी, सही जी। हाँ। अबे जको सेठ जी मन में विचार देख्यो, एक ही लड़को, हाँ। इने लाडो कोडो परणावड़ो, परणावड़ो। एन धके जको धकले टाबर आपने दियो, उण टाबर ने घरे लाणो पड़ी। लाणो पड़ी। ओ के मारे बींदणी लाणी कोनी, इयां थोड़ी हाले। इयां नी हाले। अने पोंत रह्यो बेटा, तू जा बींदणी लेन आवरो। के हूं तो मरियो ही नी जाऊं। मरियो ही नी जाऊं। तो देखो कोई बात करनी नी मोने जणो उणने जको विचार करे कि इने हाथे उठक बैठक करनी है। हाँ, सही है। ओ किने भेळो उठे है, किने भेळो बैठे है, किने भेळो रेवे है, कटे जको खेल खेले है। हाँ, हाँ। उणी संगत देखे। हाँ। पसे जको उणे यार दोस्त केड़ा है, हाँ। वो ने कहे कि भाई इने हमजा दो। हाँ, ठीक। और थो नी हमजे थे इनी संगत छोड़ दो। छोड़ दो। तो उण सेठ जी रो लड़को हो, जको सेठ जी कने पैया घणा ही हा। पैया घणा ही हा। और अच्छी लाइफ बणियोड़ी। हाँ। वो लड़के रो हाथ एक गांव रे मो एक ठाकर रेवता। हाँ। एक ठाकरों रे लड़को हो, जके रो नाम राम सिंह हो। हाँ। राम सिंह उण लड़के रे दोस्ती हकरी। हाँ। बढ़िया दोस्ती। हाँ। अब राम सिंह हूँ बढ़िया दोस्ती, जणो मिनखे कह्यो, भाई, आपो नी बात माने तो राम सिंह ने बुलाओ। हाँ। के तो आपरे मित्र ने हमजा दे, हाँ। अने के पछे इनो हाथ छोड़ दे। छोड़ दे। हाँ। बीजी बार इनो हाथ नी करे। करे। अब राम सिंह ने उठे बुलाया। हाँ। राम सिंह थोड़ा शरीर रे में हावळा माल मोटियार हा। हाँ। एन उम्र में कम कम 25 साल री बांरी उम्र ही। हाँ। एन राम सिंह बढ़िया मिनख हा, एड़ी बात नी हो, हाँ। बहुत अच्छा मिनख हा। बुलान मिनखों ने पूछ्यो, भाई थे मने क्यों बुलायो? के राम सिंह, मैं आपने यूं बुलाया कि सेठ जी रे लड़को है, थोरे तो मित्र है खास। खास। के हाँ सा, म्हारे तो मित्र ही है। हाँ। एन थोरे तो उठक बैठक ही सा भेळी है? के हाँ सा, हाँ। म्हारे तो उठक बैठक भेळी है। जणो तो थे जको है थोरे मित्र री बात मानता वेला। हाँ। के हम ही बात कहे तो माननी पड़े, तो थोरी भी तो कई बात मानतो वेला। मानतो। के माने क्यों कोनी, माने ज है। हाँ। तो बात मानतो वे तो ओ हारे को जावे ने बींदणी लेवण ने। हाँ। तो इने मना दो न हार मेल दो। मेल दो। राम सिंह कह्यो तो भाई प्रयास करो। हाँ। एन राम सिंह जान उण सेठ रे लड़के ने कह्यो, भाई, आपे तो मित्र हो। हाँ। एन ए गांव रा हेंग मिनख के, थोरे परिवार रा के, थे बींदणी लेवण जावी कोई। हाँ। मैं थोरो मित्र हूँ। हाँ। एन मारे कहणे थोने जको बींदणी लेवण ने जाणो पड़ी। जावणो पड़ी। हाँ। उण कह्यो, मित्र हो तो मित्र री जगह हो। हाँ। एन बींदणी लेवण ने मूं तो को आज जाऊं न को काल जाऊं। थोरे जाणो वे थे थोरे जाओ परा। हाँ। राम सिंह कह्यो, रे बेटे रे बाप, कई बात करे। हाँ। उठे थने बांधी, मने कोई थोड़ी बांधे। बांधे, सही है। एन मैं जाऊं जकर मारे हाथे बे टाबर को मेले। मेले कोनी। बे थू जाई जणो मेली। मेली, मेली। एन थने जाणो पड़ी। हाँ। के कई करो थे, हूँ तो जाऊं कोनी। हाँ। गांव रे मिनखे राम सिंह ने कह्यो, जणो थोरे तो मित्रता कठे? हाँ। भाई थे जिंदगी भर उणो हाथ कियो, एक बात ही थोरी नहीं माने, नहीं माने तो थोरो मित्र नहीं हो। मित्र नहीं। थोने इनो हाथ छोड़नो पड़े। छोड़नो। राम सिंह कह्यो, आ तो बात हो ही नहीं सके। एन उणे जको हेलो करन कह्यो, थू कई कियो ही जावे? हाँ। हैं? थू कई कियो ही जावे कि नहीं जावे? के हूँ तो मरियो ही नहीं जाऊँ। मरियो ही नहीं जाऊँ। राम सिंह कह्यो, थू नहीं जाई नी, हाँ। तो घोड़े रे पूंछ रे थने बांधूं। हाँ। बांध परो न ठरड़तो ठरड़तो थेट थने हार लेन जाऊं। हार लेन जाऊं। थेट जाई जड़े थारा गाबा फाड़ जाई, शरीर थारो हैंग हुरड़ी जाई। हाँ, हाँ। एन पसे जको वो लेन जाऊं, पसे थारी इज्जत केड़ी रही? इज्जत केड़ी रही? एन कह दीकरो डरियो। हाँ। एन वो डर परो और मन में विचार देख्यो, आ बात है, अपने घोड़े रे लारे ठरड़ी। हाँ। जणो तो अपना तो कई हवाल नहीं, आपे तो मर जाऊं। मर जाऊं। एन बींदणी लाई केने? लाई केने? जणो वो लड़को डरतो होंकरियो के राम सिंह, मैं हारे तो जाऊं परो, पर एक शर्त माथे जाऊं। हाँ। शर्त केड़ी? के शर्त वा है, थे मारे भेळा हालता हो नी, हाँ। तो मूं हारे जाऊं। तो मूं जाऊं। एकलो मूं हारे नी जाऊं। हाँ। अब लड़के रे समक पड़्योड़ी, जान लेन गया जणो बे जको हाळियों कई छोरियों ई जगह हवाल कर दिया। हवाल कर दिया। हैं? जगह जगह जो गुदगुदिया किनान, वो जको आज ही समक पड़्योड़ी उणे। समक पड़्योड़ी, समक गया। राम सिंह कहे, भाई, भेळो तो मूं हालूं कोनी। हमें थोरे जको रीति रिवाज अलग, म्हारे रीति रिवाज अलग, मैं भेळो हालूं, म्हारे तो बैठे कोनी। बैठे कोनी। तो के थे नी हालो तो हूँ ही को जाऊं। हाँ। जणा गांव रे मिनखों कह्यो, थे गांव रा ठाकर हो मोटी, ओ थोरे बिना जावे कोनी, जणो अनो घर मरतो वे, किणी झोंपड़ी मरती वे, थे क्यों को जाओ? जाओ कोनी। चलो मिनखे चार मिनखे राम सिंह ने कह्यो, राम सिंह कहे, तो भाई मूं मारे जाऊं। चलो। राम सिंह होकारो भरियो, अन उण लड़के रो मुंडो उतर पाणी हुयो। हाँ। क्योंकि राम सिंह होकारो भर दियो, हमें तो जावणो पड़ी। जावणो पड़ी। एन जाओ जणो उठे जको दुख घणो देई। दुख घणो देई। हमें करणो कऊं रियो? अब है जको यूं विचार करते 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 राम सिंह एक घोड़ो तो आपरे लियो उण सेठ रे लड़के, दूसरो घोड़ो राम सिंह आपरो खुद रो लियो, भाई मारो घोड़ो मैं मारे हाथ ले आऊं। हाँ। एन ए दोनों है जको रवाना हो गया। अबे जको बातों करता करता जावे, पण सेठ रो जको लड़को है, उणो काळजो मों यो फदक, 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 फदक फड़फड़ी जाए। वो डरे। डरे, हाँ। के भाई, ओ भेळो तो हाले, पहले के 200 आदमी दुख दियो, एकलो मारे हाथे हाल पण कऊं कर दे। कर दे। एन मने जको दुख देणो होयो तो बे एक पाए हेलो कर दुख दे दे। औ कई वे नी, न हम करो कई। हाँ। बेवते, बेवते, बेवते अठीने शाम रो समय होण ढूको। हाँ। दिन री बदवाणी जलमल थी भेळा हुई। हाँ। एन बीस मार्ग रे मोय जको एक बावड़ी आई। हाँ। उण बावड़ी हूँ बीघा दो एक सेठी जाने ऊभा रिया दो। हाँ। क्योंकि घोड़ा काया होया। हाँ। भाई घोड़ों ने पाणी पावां, थोड़ी देर आप ही पाणी पियो, थोड़ो फुंकारो खान। अब मोटर गाड़ी वे उन्हीं है, घंटा 2 घंटा थोड़ो फुंकारो देणो पड़े। देणो पड़े। तो बे तो घोड़ा हा, वो तो जीव हो। जीव हो, सही है। एन बे साइड रे में घोड़ा परा छोड़, थोड़ी देर आराम कियो। राम सिंह कह्यो, थे अठे बैठो, वींदरा जाओ थे तो। मूं लेने आऊं पाणी। पाणी। उण लड़के कहे, पाणी लेवण ने मूं जाऊं। हाँ। थे जको मैं बींदरे जाऊं तो थे मारे मेहमान हो। थे, हाँ, मेहमान हो। आज पाणी लेवण ने मैं जाऊं। मैं जाऊं। राम सिंह कहे, भाई थारी इच्छा है। हाँ। ओ जको आपरो घोड़ो परो छोड़, सेठ रो लड़को पाणी लेवण वास्ते गयो। गयो। अब वो पाणी लेवण वास्ते गयो, उणे जको तूंबी भरी। हाँ। बा दीवड़ी ही कने पाणी री। हाँ। आप खुद पाणी पीनो उण वावड़ी में दीवड़ी बारे निकली, एक जोगमाया रो मंदिर उठे। हाँ, हाँ। अब वो बज्जी जोगमाया रो मंदिर ने देखियो, जोगमाया रे मंदिर में दर्शन तो करनो। हाँ। और दर्शन करने वास्ते जूता तो बारे खोल दिया। हाँ। और दर्शन करने वास्ते मों गयो ने हाथ जोड़िया ने मंदिर में विचार आयो, देवी अपनी सहाय करे तो आ कर सके। हाँ, हाँ। और बीजे हूँ अपनी सहाय वे को, चाहे कुछ भी हो जाए तो बीजे हूँ सहाय नहीं वे। नहीं वे। अपनी सहाय करी तो आ देवी करी। देवी करी। तो हाथ परा जोड़न कहे, हे देवी, हाँ। हे माँ, हे जग जननी, हाँ। एन मैं थारे भरोसे हूँ। हाँ। मैं हारे जाऊँ, म्हारे मन रे मो तो इतो डर है, हाँ। भाकर जितो मोटो। मैं कने कह नहीं सको, इतो डर है। आप देवी हो, माँ हो, आप तो म्हारी भावना ने हमजो। हमजो, अरे। तो म्हारो डर है जको आप है जको दूर कर दो। दूर कर। अब आ बात करी देवी ही। हाँ। एन आवे जको मूर्ति रो हमें जोन कहो देवी, पाछो जवाब को दियो न कहीं कमी री। हाँ। जाओ, पासो वळतो मैं थोने जको एक बत्तीसो साड़ दे। हाँ। और वही बत्तीसो किणो? मारो खुद रो साड़ो। हाँ। मारो बत्तीसो थोने साड़ देऊं, पण मारे उठे हारे में कोई मारे में हवाल नहीं करना सीखे। हाँ। और मारे हाथे रहजो। हाँ। अब देखो तो खरी, खुद तो बींदणी लेवण ने जावे, अने पासो आवतो बत्तीसो आप रो साड़ी तो बा बींदणी कने भरोसे। कने भरोसे। कोई विचार नहीं कीधो। हाँ। उणे जको देवी ने बत्तीसो बोल दियो। हाँ। अब बत्तीसो परो बोलन, वो जको दीवड़ी परी लेन, तलवार कने तो हीज। हाँ। एन दीवड़ी लेन पासो है जको राम सिंह रे कने आयो। हाँ। जान राम सिंह ने दीवड़ी दीनी, पाणी बीजो पायो। हाँ। एन राम सिंह ने बात ही नहीं करी कि मूं है जो देवी ने बत्तीसो बोलन आयो। बोलन आयो। अरे। बात करी होती तो भले कोई एन बात माथे मंथन करता। मंथन करता, सही। बात करी नहीं। करी नहीं। एन दोनों मित्र उठे रवाने होया। हाँ। एन बेवतो, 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 बेळो री टेम रे मो, 8 बजे री टेम रे मो, देव ने जको होरे रे घरे। होरो जी घर में आन पूछ्यो, कुण मेहमान है? जनो राम सिंह बोलियो, मारो नाम तो राम सिंह है, मारे हाथे है जको थोरा पावणा है। हाँ। फलाण जी, फलाण जी रा मोटियार है। ओ जनो तो आओ भाई, मारे तो थे हैंग मेहमान हो, राम सिंह गांव रा ठाकर हो, गांव धणी हो। एन ए मारे पावणा है। हाँ। बहुत बढ़िया काम कियो, भला आया थे। हाँ। एन बिसावणो कीनो, पाणी बीजो पायो, एटा बनाया, चा बीजी करी, रोटी बीजी जिमाई। हाँ। एन रोटी बीजी जिमा दोनों री मोसा ढाल दिया। अब दोनों री मोसा ढालिया, जड़े सोरियां आई कि पावणा आया, मेहंदी देवो। हाँ। मेहंदी देणी पड़ी। तो मेहंदी देवणे वास्ते बे छोरियों आई, ओ के हूँ मेहंदी दिराऊं। दिराऊं। राम सिंह कह्यो, रे काला, मेहंदी क्यों को दिरावे? हाँ। ए थारे हालियों है, थारे जको हारे रे मो तो मेहंदी दुनिया रे दे। दे। के मेहंदी तो मैं दिराऊं नहीं। बे हेलो करना ही हालो, बेनू जी थोरे जको मेहंदी दो। हाँ। के मेहंदी मारे देणी। हाँ। तो राम सिंह कह्यो, कहीं कोनी, आज छोड़ो कोनी, हवर देजो परी मेहंदी, आज मैं काया ओढ़ आया हूँ। हाँ। काले मेहंदी दे दीजो, काले मैं अठे ही रुको रात। तो बे सोरियो राम सिंह रे कहणे तो आपरे पास ही गई। सुबह दन उगयो न टेम होयो न चूड़ो बीजो लियो। हाँ। चूड़ो बीजो ले न आपरे हिला करावण जका हिला कराया। शाम होई न के पावणा ने गीत गाओ। हाँ। लाड कोड करो। अबे जको पहला तो मेहंदी देऊं। हाँ। मेहंदी देवणी लोकी तो ही ना दियो कि मेहंदी देऊं। राम सिंह भेळा हालता वे नी। हाँ। तो मूं मेहंदी देऊं। हाँ। राम सिंह कहे, भाई भेळो तो मूं हालूं कोनी। हाँ। एन ओने जकी उन्हें सेठ रे लड़के री बे हालियों ही बन के अठी थी मेहंदी दो परी। अठी दो। तो जको बींद राजा उठे ही मेहंदी दे दी। हाँ, हाँ। बींद राजा नहीं माने तो करे कहूँ। करे कहूँ। हुआ भाई मेहंदी बीजी उठे दीनी ना आपरे मौसा दीने जको आपरे होई गया। एन उन्हें मन में विचार आयो, देवी अपनी स्याय करी। स्याय करी। एन बीजो पहल के 200 मिनख भेळा न किता हवाल किया। हवाल किया। एन हमके देवी ने बत्तीसो बोलियो, देवी है जको अपनो नाम नहीं लेवण दियो। नाम नहीं लेवण दियो। देवी रो आशीर्वाद है, देवी अपने भेळी है। हाँ। बीजो राम सिंह तो मिनख जैड़ा मिनख आ, हैं? पहल के राम सिंह जैड़ा दो मिनख आ, जदी अपने जो कोई कारी को लागी। कारी को लागी। सुबह दन उगो राम सिंह कह लो, हमें मैं तो मारे रवाना हुआ। दो रात रह गई, आटे हमें तो घरे जाओ। तो हुआ अटी अटी लोग करो, छोरी ने हीक दे दो, थे तो लेन जाता रहो। बा जकी लड़की ही सेठ री। हाँ। भाई बहुत अच्छी नारी, पतिव्रता नारी। हाँ। एन उन्हें जको लड़की ने सीख दीनी है, सीख रा गीतड़ा गाया है। हाँ। अब सेठ रो लड़को न बे जको पति पत्नी दोनों एक घोड़े माथे चढ़िया। हाँ। राम सिंह रे कने आपरे घोड़ो जको उन घोड़े माथे चढ़िया। हाँ। दोनों आपो आपरे घोड़े माथे चढ़ बे रवाना हुआ। हाँ। बेते बेते राम सिंह कह्यो, कि हमें मार्ग में अबे रुको कोनी। हाँ। क्योंकि लुगाई टाबर अपणे हाथे है। हाँ। जको मोड़ो बेगो होय तो हौळे हौळे हमें ठेठ जान अबे ऊभा रहो। हाँ। पाणी थोरे कने हेरो, मारे कने हेरो। हाँ। एन अबे हमें ठेठ जान मार्ग में नी रुको। सेठ रे लड़के के कईं कोनी, थे तो धके धके हालो, म्हे लार लार आवां। हाँ। आधे बीघे री दोनों रे, राम सिंह रे ने सेठ रे लड़के रे सेठी। सेठी। बे जको मार्ग मार्ग हाले। बेवतो बेवतो बाई बावड़ी आई। हाँ। एन उण जगह सेठ रे लड़के आपरो घोड़े री लगाम खोस दी। घोड़ो रुक्यो न राम सिंह बीघा दो एक धके गया, लारे आवते ही कूद गया। हाँ। क्या कर दे? हाँ। अड़ने जको राम सिंह पासा आया, पासा आया तो घोड़े रे माथूं नीसा उतरोड़ा न घोड़ो पाड़े ऊभो, दोनों ऊभा। हाँ। अंधेरो पोर हो। राम सिंह आन कह्यो, अरे थे अठे रुकिया क्यों? मैं थाने कह्यो नी, हाँ, घरे जान रुको, पाणी थोरे कने है। तो के काम हो जण रुकिया। जण राम सिंह देखे भाई लुगाई टाबर हाथे है न काम है, छन रुकियो अपणे कहूँ। हाँ। हैं? हाँ, मैं थोड़ी देर जो हाल जाऊँ अठूं। हाँ। राम सिंह हेठा बैठा, पाणी बीजो पीनो, घोड़ा ने छोड़िया, घोड़ा थोड़ी देर पग पादरो कीनो, फिरिया उठे। एन अड़ने जो दिन बदन टाइम हुई। हाँ। के दीवड़ी में पाणी खाली हो गयो, दीवड़ी देना। राम सिंह कह्यो का दीवड़ी मने दो, क्योंकि हमें जलमल थी बेला है, अंधारो पड़ ढूको न हमें तो घणो सेठी पसा पावणो आगो दी कोनी। हाँ। अंधारो पड़ ढूको, दीवड़ी मने दो, जको थोरी लियाऊं, मारी दीवड़ी भर लियाऊं। हाँ। थे तो अठे बैठा। बैठा। सेठ रे लड़के कहे ना, दीवड़ी भरने तो मूं जाऊं। मूं जाऊं। अरे तो लुगाई टाबर हाथे है, मारे हंकी जी, एन थे तो अठे बैठ रहो दो जणा। हाँ, हाँ। एन हूँ लेन आऊं रो पाणी। लेन आऊं रो। जाओ ते थे लायो ना, हमें मूं ले आऊं, मैं भेळो आण वास्ते तो आयो, बीजो क्यों आयो? सही है। बीजो मारो भेळो काम कहूँ। काम कहूँ। अरे। सेठ रो लड़का कहे नहीं, पाणी लेवणे तो मूं खुद जाऊं। मूं जाऊं। तो राम सिंह देखियो, अपणे तो भाई छोटी बहन जड़ी है, बेटी जड़ी है। हाँ, सही है। थोरे जाणो होवे तो भाई भले जाओ कोन। थे थोरे पाणी लेन आवो रा। आ है जको झाड़ करे अपूठी बैठी। राम सिंह आपरे घोड़े रे कने सेठी बैठा। हाँ। एन ओ सेठ रो लड़को है जको पाणी लेवणे गयो। ओ पाणी लेवणे गयो अन दीवड़ी बीजी है जको बा उठे भरी। हाँ। दीवड़ी परी भर जोगमाया रे मंदिर कने ला राख दी। हाँ। आपरा पगरिया बारे खोल दिया। हाँ। झट दे तो धम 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 दे जोगमाया रे मंदिर। अब उण देवी रे मंदिर रे मो गया। हाँ। एन उण याद आयो, ओहो, अब गया जणो बत्तीसो बोलियो। हाँ। एन अपन है जको बोलियो तो अपन बत्तीसो सारनो पड़े। सारनो पड़े। पहले आगे पूजा करता हो। हाँ, वसनों माथे हालता। हाँ। अब देखो, उण कन तलवार तो ही। क्यों बींद रे जाबे। तलवार ही जणो देवी ने कह्यो, देवी, मैं रवानो होयो जणो आपरे कनो एक आशीर्वाद मांग्यो कि माने हारे में कोई दुख नी देणो सीजे। एन पासो आओ तो मैं बत्तीसो साड़ूं, बोई मारो साड़ो। हाँ। तो वाकई में आपरी कृपा बणियोड़ी री, आपरी मेहरबानी री, उण हारे मो मने बिल्कुल कणी दुख नी दियो। नी दियो। मारो कणी नोम ही नी लियो। नोम ही नी लियो। एन अबे जको मैं बत्तीसो साड़ूं, थू मारो बत्तीसो स्वीकार कर ले, स्वीकार। ले रो। राम सिंह आपरा गोडा मोड़िया है उण आंगणे रे माथे। तलवार काढ़ी है बारे। एन तलवार बारे परी काढ़ आपरो माथो है जको काट। जणो की हाटी केरो भूण पड़्यो। हाँ। दे देवी री आंखें। हाँ। एन तड़प तड़प न वो आदमी तो खत्म हो गई। अड़ने 10 मिनट होया, 15 मिनट होया, 20 मिनट होया, कांटो अंदर पड़्यो। हाँ। एन वो सेठ रो लड़को पासो नी आयो, राम सिंह जी व्याकुल होण ढूका। हाँ। भाई आगे वावड़ी है न आपरी पत्नी ने मारे भरोसे छोड़न गयो परो। वो वावड़ी में पाणी लेवण गयो, कंवटा पग सूको न वावड़ी में पड़ गयो थी, कुण जाणे। उणे जको राम सिंह रे मन रे में उत्पात होण ढूकी। हाँ। अड़ने जको बा पतिव्रता नारी बैठी, उणे मन में उत्पात होण ढूकी, पण बा राम सिंह ने बोलन कीकर कहे कि थे मारे पति ने लारे हंभाळो जान वो कठे। हाँ। आ तो कहे कीकर, राम सिंह उम्र में थोड़ा बड़ा। आ होकीजती होकीजती ऊभी, अड़ने राम सिंह एकर तो ऊभा वे, एकर हेठा बैठे, एकर ऊभा वे, एकर फिरे ने हेठा बैठे, घड़ी घड़ी जोवे, पण 20 पावणो आगो दिए कोनी, रात अंधारी। अंधारी। राम सिंह मन में विचार देख, हमें करो तो करो कई। हाँ, हाँ। आए जको पराये घर रो टाबर, अपणे तो कोटा बेटी जड़ी है, पण वो आदमी तो आवे जणो वे न। वो आदमी गयो कठे, टेम घणी लागी। हाँ। बावड़ी पोणी लेण गयो, रात ही माथे कोटा कई हुयो भगवान जाणे। सही है। राम सिंह बे उठा बैठो करण ढूका, आए जको हिम्मत करन लड़की बैठी हुई। हाँ, हाँ। बैठी हो टसकारी करी। हाँ। एन उण झाड़ के ने ओलो देन कह्यो थे जको बने बोर लारे जाओ कोन, बे कोटा कठी नी गया, टेम घणी हुई। हाँ। आज भी देखो घर रे में, हाँ, सही है। बहू बुआरी वे न घर रे में कोई टाबर बोलण वालो नी वे। हाँ, सही है। तो बा भीत रो ओलो परो दे, एन हेलो करे, एक बा ने को जको रोटी जीम ले। हमें उठे वे तो कने कुणी कोनी। सही, सही है। टाबर कोई को वे नी, बा भींत हीज वे। भींत। पण बा भींत ने के, के बा ने हेलो करो। इयों को केन के बा आवरा रोटी जीमो। ओ ना। बा इयों के बा ने हेलो करो जको रोटी जीम ले। रोटी जीम ले, सही। अब कने तो कोनी को वे। चलो, बा इण बात ने हमज जावे जको थाळी दे जको आप रोटी जीम ले। जणो बा झाड़के रो ओटो लेन उण कह्यो कि आप जाओ लारे जको वने हंभाळो, बे पासा को गया कटे। अब रामसिंह मन में विचार देखियो, मैं उणने लारे जाऊं तो आ बेचारी स्त्री अकेली, आ डर जाई। रामसिंह रे पासे बतलावणे री हिम्मत नी पड़ी। बतलावणो आप कहूं कौन? हाँ। तो रामसिंह कह्यो, मैं हमार लारे जाऊं बोने जको देखने आऊं कठे। रामसिंह बे तो आपरे कने तलवार राखता, बे जको घोड़ो उठे छोड़ दियो, बा स्त्री जो घोड़े रे कने बैठी। रामसिंह दौड़ता दौड़ता गया, वावड़ी में जोयो, एन तलवार फेर जोयो, वावड़ी में तो कईं नी है। हमें जको सेठ रो लड़को गयो कठे? मैं भेळो आन फंस गयो। एन मैं भेळो नी आयो तो आ तो घरे नी होती, मारे तो जीव ने। हमें मैं उण स्त्री रो कईं करूं? एन जे मिनकों रे मों बात की, मिनख कहूं कईं? हाँ, सही है। कि वो आदमी भेळो हो, एन धोखो कियो। धोखो कियो। एन बा स्त्री घणियारी मारे भीरू बोल गई नी, तो ये मिनख कही कि इने जको, हाँ, मन में दगो है, ए दो एक हो ने जको उण आदमी ने गायब कियो। तो ही मारिया जाओ। हाँ, सही है। अठे अठे जोतो जोतो हार बारे आ देखे, उनके सफल पगरिया पड़िया देख्या। ओ, देवी रे मंदिर कने पगरिया पड़िया, जड़ तूंबी पड़ी देखी, दीवड़ी। ए दौड़ ने देवी रे मंदिर में गया, उठे धड़न माथो दोई अलग। अलग पड़िया। मन में विचार देखियो रे, हे देवी, ओ कईं कीनो है? थे इणो बत्तीसो स्वीकार कर लियो। अन थारे आगे इण माथो काट्यो, अन काट्यो ही क्यों? हाँ। अब वो माथो काटोड़ो अन माथे रामसिंह गया परा। हमें रामसिंह उठे है जो ही जान उण स्त्री ने कह दे कि उण आदमी रो माथो काटोड़ो है। तो रामसिंह मन में देखियो कि बा स्त्री मारे माथे कदी विश्वास करी। हाँ, करी कोनी। बा यूं थोड़ी कही कि माथो आप ही काट्यो, बा तो यूं ही कही कि माथो रामसिंह काट्यो। रामसिंह रे मन रे मो दगो हो। और वा स्त्री भी कह दी कि रामसिंह इणो माथो को काट्यो नी। लेकिन समाज आ बात स्वीकार थोड़ी करी, समाज आ बात मोने कोनी कि रामसिंह इणो माथो नी काट्यो। अबे जको अपने तो सब रास्ता बंद हो गया। न घर रा, न घाट रा। अरे। ओ आदमी तो खत्म आप ही होयो। होयो। पण अण स्त्री ने मैं पासी पीर पुगाऊं कि मैं इने हारे लेन जाऊं तो किणने भरोसे लेन जाऊं? पीर पुगाऊं तो बने जवाब कहूं देऊं? सही है। रामसिंह रे सब रास्ता बंद होया। हाँ। उण समय में जड़ देतो तलवार बाहर काढ़ी। हाँ। कि हे देवी, इणो बत्तीसो थे स्वीकार कियो वे, तो मारो ही बत्तीसो थारे शरणों रे मो है। हाँ। मारो ही स्वीकार कर। मैं संसार रे मो जीन कहूं करूं? सही है। भाई, मारो मित्र है जको इण संसार रे मो नी रियो, तो मैं जीन कईं करूं? हाँ। मारे संसार रे मो जीणो कोनी। हाँ। मारो ही बत्तीसो स्वीकार कर। इयो करन गोडा परा मांड, एन आपरो माथो काट दियो। एन आपरो माथो काटियो, बो ये जो खत्म हो गयो। अड़ने बस सेठ रे लड़के री पत्नी, वा स्त्री अडीकती अडीकती घंटो होयो, 2 घंटा होया, रात रा 10 बज गया, पण दो ही पासा को आया। दो ही पासा नहीं आया। उण मन में विचार देखियो रे, जावे जो कोई पासो नहीं आवे, आखिर है कहूं? हाँ, हाँ। आए जको आपरा घोड़ा तो बे उठे छोड़ दिया। हाँ। अन देखियो जावां जको बोने दोनों नी कणी मार दिया है तो अपन ही सोन मारतो। मार दो। अपने पण संसार रे में जीन कहूं करनो। पति है तो अपे होन, पति अपनो नी बसियो तो अपन पण कईं करनो। आ सीधी बावड़ी रे कने आई, देखे तो बावड़ी रे मो तो कईं हो कोनी। हाँ। बारे आई देखे तो बारे पगरिया जोड़ा दोई पड़ी, ओ दोई मो आए मंदिर में। हाँ। पण यार मंदिर में है कहूं, पासा बारे क्यों नी आया? हाँ। पर कदाचित और कोई हवन है, केड़ो कोई बोलड़ो होई ने कोई हवन करता होई। हाँ। हैं? अब मैं जाऊं तो खरी। हाँ। आए जको होळे होळे धम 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 सड़िये, उणे जको मंदिर रे पावटी पावटी, मंदिर रे मो बड़न देखे तो पगों तले जमीन खिसक गई। हाँ। एन बाई जको डग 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 धूजण लागी, के हे देवी, ओ कईं कीनो थे? इतो बड़ो घोर अन्याय पाप कर दियो थे। हाँ। अरे, ए माथा कटिया कीकर? एकर तो मन में आवे के दोई आपस में लड़िया होई जणो माथो कटिया, पण एकर मन में आई है माथा है जको दोनों रे जोड़े कीकर पड़िया, लड़िया हो तो हम है बूटा सेटी तो पड़ता। पड़ता। ए दोनों रे जोड़े कीकर पड़िया माथा। हाँ। पर उणने लागो राम सिंह निर्दोष आदमी है। और मारे पति एड़ो काम है जको पहला घटना ने अंजाम दियो है, जणो राम सिंह पासा आया, मने लागे राम सिंह रा सब रास्ता ही बंद हा। भाई लोग बात नी मोने, इण वास्ते राम सिंह आपरो माथो देवी ने अर्पित कर। पर अब सेठ री लड़की वा पतिव्रता नारी, उण देखियो अपन इण संसार में जीन कईं करनो। तलवार कने पड़ी जकी उठाई तलवार। हाँ। तलवार उठान कहे, हे देवी, ए दो जणा रा बतीसा थे स्वीकार किया है, तो तीजोड़ो बतीसो मारो ही तू स्वीकार कर दे। कर दे। मारी अण संसार में हमें जीन पण करणो को है? करणो को है? मारे पति नी रियो, पति बिना नार कैसी वे? नार कैसी वे? है, मेरा सिणगार किता वे बज्जी? हाँ। 16। 16। किता वे? 16। और 16 ही सिणगार पूरा करो वे। हाँ। पति जायो। आदमी घरे वे जणो। घरे वे जणो। आदमी घरे वे जणो 16 सिणगार पूरा वे। पूरा वे। और आदमी घरे नी वे तो 16 सिणगार पूरा को वे नी स्त्री रा। सही। और ओणे जको बा तलवार ले परी, हाँ। आपरो माथो काटण ढूकी, उण समय रे में देवी आन बा तलवार पकड़। जी। और देवी आन पकड़ी, कह्यो, हे पुत्री, थू है जको थारो माथो क्यों काटे? तो मारो माथो क्यों काटो को, ओरा माथा थे स्वीकार किया तो मारो ही बतीसो स्वीकार करनो पड़े। हाँ। जणो देवी कह्यो, देख, एक जणे रो तो मैं बतीसो स्वीकार कियो, पर दूजोड़े जको माथो काट्यो, मैं एनो माथो स्वीकार नी कीनो। कियो। अण माथो आप ही काट्यो। हाँ। अण आपरे आप ही माथो काट्यो, मैं एनो माथो स्वीकार नी कीनो। नी कियो। जणो उण देवी कह्यो, अगर थे स्वीकार नी कीनो वे और अण आप ही माथो काट्यो वे, तो मैं भी तो मारो माथो आप ही काटूं। हाँ। और मारो ही माथो थे स्वीकार कर दो। जणो उण देवी कह्यो, मैं थारो माथो स्वीकार नी करूं, एन तू मारे कनू मांग ले, एन मांगे जको ही मैं थने दे दूं। तू कऊं मांगणो चावे बता। हाँ। जणो बा कह्यो, बीजो तो मारे कईं सहीजे कोनी, इन दोनों प्राणियों ने तू जीवित कर दे। हाँ। बस इतो ही मारे सहीजे, ओ वरदान, बीजो मारे कने कईं नी सहीजे। हाँ। दूजो मैं थारे कने कईं नी मांगू। हाँ। जणो उण देवी कह्यो, आ बात है, तुम्हारा जको माथा धड़ो तू जोड़ दे, हाँ। ए दोनों है जको बैठा हो जाए। हाँ। आ स्त्री बैठी हुई जको दोनों री माथा धड़ो जोड़ दिया। हाँ। अब दोनों री माथा धड़ो जोड़ री देवी है जको अमृत सड़कियो माथे, हाँ। एन दोनों बैठा हो गया। अब वे दोनों बैठा तो वे गया, हाँ। पण उण स्त्री हूँ एक बहुत बड़ी भूल हुई। हाँ। उण स्त्री हूँ भूल केड़ी हुई? हाँ। आपरे पति रो माथो हो जको तो राम सिंह रे धड़ रे माथे लगा दियो। हाँ। और राम सिंह रो माथो हो जको आपरे पति रे धड़ माथे लगा दियो। हाँ। वे दोनों जीता जागता पुरुष तो बन गया, बैठा तो वे गया। हाँ। पण जको धड़ों में जोवे, जणो आपरे पति रो धड़, मुंडियों में जोवे के माथो राम सिंह रो। दूजोड़े मुंडियों में जोवे तो पति रो माथो, पण धड़ों में जोवे के धड़ है जको बीजे रो। अब करे कईं? बा विचार करी, एन ए दोई आपस में विचार करे, हमें आ स्त्री किणी कोई, हाँ। इनो न्याय कुण करी? हाँ। जणो है जको गांव रे मिनखों ने बुलाओ, हाँ। ए दो मिनख गांव रा आवे, हाँ। एन बे न्याय करी, हाँ। जको है जको न्याय आपने स्वीकार है। हाँ। तो गांव रे मिनखों ने बुलावण वास्ते रात भर बे रुकिया। हाँ। अब गांव रे मो जाऊं कीकर, अठी अठी हेलो करन कह्यो, सारी पूरी बात बताई कि मोरे मो आ बात बीती। हाँ। तो हारियों ने बुलाया, पीरियों ने बुलाया, सबों ने बुलाया। हाँ। एन गांव रे मिनखों हैंग न्याय हारियों माथे छोड़ियो, थे को जको एन बाई रो पति, दो तो पति हो नी सके। हो नी सके। एक पुरुष रे हाथे आ नारी रही, थे हैंग को जो कर दो। हाँ। जणो गांव रा मिनख हैंग कह्यो कि भाई, हारियों रे हमें अगर कोई न्याय, हारियों माथे थे न्याय छोड़ता वो, एन हारियों री बात थे राखता वो, तो दही दियो नाक ने, दही दियो सेहरे ने। मैं धड़ा में क्यों ध्यान राख्यो? मैं सेहरो देखन पुरुष री ओळखाण वे, सेहरो ही मुख्य हिस्सो है। अच्छा। इन वास्ते मोरो जमाई है। धड़ भले किणी दूसरे रो, माथो है जको मारे जमाई है। हारियों आ बात स्वीकार करी, हैंग मिनखों आ बात स्वीकार करी कि भाई हारियों कह दियो कि भाई मारे जको ओ जमाई है तो ओ है जको थोरे जमाई खरो। पर देवी ने प्रणाम तो करो, देवी ने जान प्रणाम कर बारे आया न के आपो आपरो धड़ एन आपो आपरो माथो। राम सिंह रो धड़ हो तो राम सिंह रो माथो, और उन सेठ रे लड़के रो धड़ हो तो उन माथे सेठ रे लड़के रो माथो। हैंग एकदम रेडी रेट हो गया। और जेड़ो भी न्याय सही हुयो नी, उन न्याय ने उन देवी भी स्वीकार कियो। और बोने जको पहला हा जड़ जड़ा पासा बनाया, एन राम सिंह, एन राम सिंह रे मित्र, एन वा जको मित्र री पत्नी, एन पूरा गांव रा लोग वे भी आपरे गांव गया, एन उन जको सेठ रे लड़के हारिया बे आपरे गांव गया, एन आप आपरे घरे गया, खाया पिया, राज किया। तो इन प्रकार हूँ बज्जी आ बात ही। जोरदार। एन आ पहला री टाइम री बात है, एन हुणी ओड़ी जेड़ी बात आपने हुणाई है। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात और वीडियो पसंद आयो वेला। अगर आपने बात अच्छी लागी तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल में सेट कर दीजो। पासा मिलोला फिर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जब तक आप सब मेहमानों ने हरिओम, जय महादेव जी। जय राम।